श्रीकपालीश्वराष्टकम् कपालिनामधेयकं कलापिपुर्यधीश्वरं कलाधरार्धशेखरं करीन्द्रचर्मभूषितं कृपारसार्द्रलोचनं कुलाचलप्रपूजितं कुबेरमित्रमूर्जितं गणेशपूजितं भजे। भजे भुजङ्गभूषणं भवाब्धिभीतिभञ्जनं भवोद्भवं भयापहं सुखप्रदं सुरेश्वरं रवीन्दुवह्निलोचनं रमाधवार्चितं वरं ह्युमाधवं सुमाधवे सुभूषितं महागुरुं गुरुं गिरीन्द्रधन्विनं गुहप्रियं गुहाशयं गिरिप्रियं नगप्रिया समन्वितं वरप्रदं सुरप्रियं रविप्रभं सुरेन्द्रपूजितं प्रभुं नरेन्द्रपीठदायकं नमाम्यहं महेश्वरम् महेश्वरं सुरेश्वरं धनेश्वरं प्रियेश्वरं वनेश्वरं विशुद्धचित्तवासिनं परात्परं प्रमत्तवेषधारिणं प्रकृष्टचित्स्वरूपिणं विरुद्धकर्मकारिणं सुशिक्षणं स्मराम्यहं स्मरान्तकं मुरारिसेविताङ्घ्रिकं परारिनाशनक्षमं पुरारिरूपिणं शुभं स्फुरत्सहस्रभानुतुल्यतेजसं महोजसं सुचण्डिकेशपूजितं मृडं समाश्रये सदा प्रहृष्टरूपिणं सतां प्रहर्षवर्षिणं भिदाविनाशकारणप्रमाणगोचरं परं मुदा प्रवृत्तनर्तनं जगत्पवित्रकीर्तनं निदानमेकमद्भुतं नितान्तमाश्रये ह्यहम् अहं ममादिदूषणं महेन्द्ररत्नभूषणं महावृषेन्द्रवाहनं ह्यहीन्द्रभूषणान्वितं वृषाकपिस्वरूपिणं मृषापदार्थधारिणं मृकण्डुसूनुसंस्तुतं ह्यभीतिदं नमामि तं महामतिं नतेष्टदानचक्षणं नतार्तिभञ्जनोद्यतं नगेन्द्रवासिनं विभुम् अगेन्द्रजासमन्वितं मृगेन्द्रविक्रमान्वितं खगेन्द्रवाहनप्रियं सुखस्वरूपमव्ययम् सुकल्पकाम्बिकापतिप्रियं त्विदं मनोहरं सुगूढकाञ्चिरामकृष्णयोगिशिष्यसंस्तुतं महाप्रदोषपुण्यकालकीर्तनात् शुभप्रदं भजामहे सदा मुदा कपालिमङ्गलाष्टकम् कपालितुष्टिदायकं महापदिप्रपालकं त्वभीष्टसिद्धिदायकं विशिष्टमङ्गलाष्टकं पठेत् सकृत् सुभक्तितः कपालिसन्निधौ क्रमात् अवाप्य सर्वमायुरादिमोदते सुमङ्गलम् अवाप्य सर्वमायुरादिमोदते सुमङ्गलम्। गौरीगिरीशस्तोत्रम्। श्रीगणेशाय नमः। चन्द्रार्धप्रभिवासिमस्तकतटौ तन्द्राविहीनौ सदा भक्तौधप्रतिपालने निजतनु छायाजितार्कायुतौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ
कारुण्यवारान्निधि कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा अन्योन्यार्चनतत्परौ मधुरवाक् सन्तोषितान्योन्यकौ चन्द्रार्धाञ्चितशेखरौ प्रणमता मिष्टार्थदौ सत्वरं शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ शृङ्गारजन्मावनी कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा सौदर्येण परस्परं प्रमुदिता वान्योन्यचेत्तस्थितौ राकाचन्द्रसमानवक्त्रकमलौ पादाब्जकालङ्कृतौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ गङ्गातटावासिनौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा सिंहोक्षाग्र्यगतिमहोन्नतपदं सम्प्रापयन्तौ नता नंहोराशिनिवारणैकनिपुणौ ब्रह्मोग्रविष्णुवर्चितौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ गाङ्गेयभूषोज्ज्वलौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा कस्तूरिघनसारचर्चिततनु प्रत्यूयमानौ सुरैरस्तूक्त्या प्रणतिष्ठपूरणकरौ वस्तूपलब्धिप्रदौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगता वङ्गावधूतेन्दुभौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा वाणी निर्जितहंसकोकिलरवौ पाणिकृताम्भोरुहौ वेणीकेशविनिर्जिता हि चपलौ क्षोणीसमानक्षमौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ तुङ्गेष्टजालप्रदौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा कामापत्तिविभूतिकारणदशौ सोमार्धभूषोज्ज्वलौ सामाम्नायसुगीयमानचरितौ रामार्चिताङ्घ्रिद्वयौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ माणिक्यभूषान्वितौ कल्याणं तनुतां समस्तजगतां
गौरीगिरीशौ मुदा दम्भाहङ्कृतिदोषशून्यपुरुषैः सम्भावनीयौ सदा जम्भारातिमुखामरेन्द्रविनुतौ कुम्भात्मजाद्यर्चितौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ वाग्दानदीक्षाधरौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा शापानुग्रहशक्तिदाननिपुणौ तापापनोदक्षमौ सोपानक्रमतोऽधिकारिभिरनु प्राप्यौ क्षमासागरौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ लावण्यपाथोनिधि कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा शोणाम्भोरुहतुल्यपादयुगलौ बाणार्चनातोषितौ वीणाद्रिङ्मुनिगीयमानविभवौ बालारुणाभाम्बरौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ तुल्याधिकैर्वर्जितौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा गौरीगिरीशौ मुदा। लिङ्गाष्टकम्। ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहं करुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सर्वसुगन्धिसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षसूयज्ञविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवगणार्चितसेवितलिङ्गं भावैर्भक्तिभिरेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं
अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमोद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गं परात्परं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते शिवेन सह मोदते। श्रीकपालीश्वराष्टकम् कपालिनामधेयकं कलापिपुर्यधीश्वरं कलाधरार्धशेखरं करीन्द्रचर्मभूषितं कृपारसार्द्रलोचनं कुलाचलप्रपूजितं कुबेरमित्रमूर्जितं गणेशपूजितं भजे भजे भुजङ्गभूषणं भवाब्धिभीतिभञ्जनं भवोद्भवं भयापहं सुखप्रदं सुरेश्वरं रवीन्दुवह्निलोचनं रमाधवार्चितं वरं ह्युमाधवं सुमाधवे सुभूषितं महागुरुम् गुरुं गिरीन्द्रधन्विनं गुहप्रियं गुहाशयं गिरिप्रियं नगप्रियासमन्वितं वरप्रदं सुरप्रियं रविप्रभं सुरेन्द्रपूजितं प्रभुं नरेन्द्रपीठदायकं नमाम्यहं महेश्वरम् महेश्वरं सुरेश्वरं धनेश्वरं प्रियेश्वरं वनेश्वरं विशुद्धचित्तवासिनं परात्परं प्रमत्तवेषधारिणं प्रकृष्टचित्स्वरूपिणं विरुद्धकर्मकारिणं सुशिक्षणं स्मराम्यहम् स्मराम्यहं स्मरान्तकं मुरारिसेविताङ्घ्रिकं परारिनाशनक्षमं पुरारिरूपिणं शुभं स्फुरत्सहस्रभानुतुल्यतेजसं महोजसं सुचण्डिकेशपूजितं मृडं समाश्रये सदा सदा प्रहृष्टरूपिणं सतां प्रहर्षवर्षिणं भिदा विनाशकारणप्रमाणगोचरं परं मुदा प्रवृत्तनर्तनं जगत्पवित्रकीर्तनं निदानमेकमद्भुतं नितान्तमाश्रये ह्यहम् अहं ममादिदूषणं महेन्द्ररत्नभूषणं महावृषेन्द्रवाहनं ह्यहीन्द्रभूषणान्वितं वृषाकपेस्वरूपिणं मृषापदार्थधारिणं मृकण्डुसूनुसंस्तुतं ह्यभीतिदं नमामितं नमामि तं महामतिं नतेष्टदानचक्षणं नतार्तिभञ्जनोद्यतं नगेन्द्रवासिनं विभुम् अगेन्द्रजासमन्वितं मृगेन्द्रविक्रमान्वितं खगेन्द्रवाहनप्रियं सुखस्वरूपमव्ययम् सुकल्पकाम्बिकापतिप्रियं त्विदं मनोहरं सुगूढकाञ्चिरामकृष्णयोगिशिष्यसंस्तुतं महाप्रदोषपुण्यकालकीर्तनात् शुभप्रदं
भजामहे सदा मुदा कपालिमङ्गलाष्टकम् कपालितुष्टिदायकं महापदिप्रपालकं त्वभीष्टसिद्धिदायकं विशिष्टमङ्गलाष्टकं पठेत् सकृत् सुभक्तितः कपालिसन्निधौ क्रमात् अवाप्य सर्वमायुरादिमोदते सुमङ्गलम् अवाप्य सर्वमायुरादिमोदते सुमङ्गलम्। गौरीगिरीशस्तोत्रम्। श्रीगणेशाय नमः। चन्द्रार्धप्रभिभासिमस्तकतटौ तन्द्राविहीनौ सदा भक्तौधप्रतिपालने निजतनु छायाजितार्कायुतौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ कारुण्यवारान्निधि कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा अन्योन्यार्चनतत्परौ मधुरवाक् सन्तोषितान्योन्यकौ चन्द्रार्धाञ्चितशेखरौ प्रणमता मिष्टार्थदौ सत्वरम् शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ शृङ्गारजन्मावनी कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा सौदर्येण परस्परं प्रमुदिता वान्योन्यचेत्तस्थितौ राकाचन्द्रसमानवक्त्रकमलौ पादाब्जकालङ्कृतौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ गङ्गातटावासिनौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा सिंहोक्षाग्र्यगतिमहोन्नतपदं सम्प्रापयन्तौ नता नंहोराशिनिवारणैकनिपुणौ ब्रह्मोग्रविष्णुवर्चितौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ गाङ्गेयभूषोज्ज्वलौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा कस्तूरिघनसारचर्चिततनु प्रत्यूयमानौ सुरैरस्तूक्त्या प्रणतिष्ठपूरणकरौ वस्तुपलब्धिप्रदौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगता वङ्गावधूतेन्दुभौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा वाणी निर्जितहंसकोकिलरवौ पाणिकृताम्भोरुहौ वेणीकृतकरौ
केशविनिर्जिता हि चपलौ क्षोणीसमानक्षमौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ तुङ्गेष्टजालप्रदौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा कामापत्तिविभूतिकारणदशौ सोमार्धभूषोज्ज्वलौ सामाम्नाय सुगीयमानचरितौ रामार्चिताङ्घ्रे द्वयौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ माणिक्यभूषान्वितौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा दम्भाहङ्कृतिदोषशून्यपुरुषैः सम्भावनीयौ सदा जम्भारातिमुखामरेन्द्रविनुतौ कुम्भात्मजाद्यर्चितौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ वाग्दानदीक्षाधरौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा शापानुग्रहशक्तिदाननिपुणौ तापापनोदक्षमौ सोपानक्रमतोऽधिकारिभिरनु प्राप्यौ क्षमासागरौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ लावण्यपाथोनिधि कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा शोणाम्भोरुहतुल्यपादयुगलौ बाणार्चनातोषितौ वीणादृङ्मुनिगीयमानविभवौ बालारुणाभाम्बरौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ तुल्याधिकैर्वर्जितौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा गौरीगिरीशौ मुदा। लिङ्गाष्टकम् ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहं करुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सर्वसुगन्धिसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं
तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षसूयज्ञविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवगणार्चितसेवितलिङ्गं भावैर्भक्तिभिरेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गं परात्परं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते शिवेन सह मोदते। श्रीकपालीश्वराष्टकम् कपालिनामधेयकं कलापिपुर्यधीश्वरं कलाधरार्धशेखरं करीन्द्रचर्मभूषितं कृपारसार्द्रलोचनं कुलाचलप्रपूजितं कुबेरमित्रमूर्जितं गणेशपूजितं भजे भजे भुजङ्गभूषणं भवाब्धिभीतिभञ्जनं भवोद्भवं भयापहं सुखप्रदं सुरेश्वरं रवीन्दुवह्निलोचनं रमाधवार्चितं वरं ह्युमाधवं सुमाधवी सुभूषितं महागुरुं गुरुं गिरीन्द्रधन्विनं गुहप्रियं गुहाशयं गिरिप्रियं नगप्रियासमन्वितं वरप्रदं सुरप्रियं रविप्रभं सुरेन्द्रपूजितं प्रभुं नरेन्द्रपीठदायकं नमाम्यहं महेश्वरं महेश्वरं सुरेश्वरं धनेश्वरं प्रियेश्वरं वनेश्वरं विशुद्धचित्तवासिनं परात्परं प्रमत्तवेषधारिणं प्रकृष्टचित्स्वरूपिणं विरुद्धकर्मकारिणं सुशिक्षणं स्मराम्यहं स्मरान्तकं मुरारिसेविताङ्घ्रिकं परारिनाशनक्षमं पुरारिरूपिणं शुभं स्फुरत्सहस्रभानुतुल्यतेजसं महोजसं सुचण्डिकेशपूजितं मृडं समाश्रये सदा सदा प्रहृष्टरूपिणं सतां प्रहर्षवर्षिणं भिदा विनाशकारणप्रमाणगोचरं परं
मुदा प्रवृत्तनर्तनं जगत्पवित्रकीर्तनम् निदानमेकमद्भुतं नितान्तमाश्रये ह्यहम् अहं ममादिदूषणं महेन्द्ररत्नभूषणं महावृषेन्द्रवाहनं ह्यहीन्द्रभूषणान्वितं वृषाकपिस्वरूपिणं मृषापदार्थधारिणं मृकण्डुसूनुसंस्तुतं ह्यभीतिदं नमामि तम् नमामि तं महामतिं नतेष्टदानचक्षणं नतार्तिभञ्जनोद्यतं नगेन्द्रवासिनं विभुम् अगेन्द्रजासमन्वितं मृगेन्द्रविक्रमान्वितं खगेन्द्रवाहनप्रियं सुखस्वरूपमव्ययम् सुकल्पकाम्बिकापतिप्रियं त्विदं मनोहरं सुगूढकाञ्चिरामकृष्णयोगिशिष्यसंस्तुतं महाप्रदोषपुण्यकालकीर्तनात् शुभप्रदं भजामहे सदा मुदा कपालिमङ्गलाष्टकम् कपालितुष्टिदायकं महापदिप्रपालकं त्वभीष्टसिद्धिदायकं विशिष्टमङ्गलाष्टकम् पठेत् सकृत् सुभक्तितः कपालिसन्निधौ क्रमात् अवाप्य सर्वमायुरादिमोदते सुमङ्गलम् अवाप्य सर्वमायुरादिमोदते सुमङ्गलम्। गौरीगिरीशस्तोत्रम्। श्रीगणेशाय नमः। चन्द्रार्धप्रभिवासिमस्तकतटौ तन्द्राविहीनौ सदा भक्तौधप्रतिपालने निजतनु छायाजितार्कायुतौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ कारुण्यवारान्निधि कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा अन्योन्यार्चनतत्परौ मधुरवाक् सन्तोषितान्योन्यकौ चन्द्रार्धाञ्चितशेखरौ प्रणमता मिष्टार्थदौ सत्वरं शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ शृङ्गारजन्मावनी कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा सौदर्येण परस्परं प्रमुदिता वान्योन्यचेत्तस्थितौ राकाचन्द्रसमानवक्त्रकमलौ पादाब्जकालङ्कृतौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ गङ्गातटावासिनौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा सिंहोक्षाग्र्यगतिमहोन्नतपदं सम्प्रापयन्तौ नता नंहोराशिनिवारणैकनिपुणौ ब्रह्मोग्रविष्णुवर्चितौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ
गाङ्गेयभूषोज्ज्वलौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा कस्तूरिघनसारचर्चिततनु प्रत्यूयमानौ सुरैरस्तूक्त्या प्रणतिष्ठपूरणकरौ वस्तुपलब्धिप्रदौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगता वङ्गावधूतेन्दुभौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा वाणी निर्जितहंसकोकिलरवौ पाणिकृताम्भोरुहौ वेणीकेशविनिर्जिता हि चपलौ क्षोणीसमानक्षमौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ तुङ्गेष्टजालप्रदौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा कामापत्तिविभूतिकारणदशौ सोमार्धभूषोज्ज्वलौ सामाम्नायसुगीयमानचरितौ रामार्चिताङ्घ्रिद्वयौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ माणिक्यभूषान्वितौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा दम्भाहङ्कृतिदोषशून्यपुरुषैः सम्भावनीयौ सदा जम्भारातिमुखामरेन्द्रविनुतौ कुम्भात्मजाद्यर्चितौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ वाग्दानदीक्षाधरौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा शापानुग्रहशक्तिदाननिपुणौ तापापनोदक्षमौ सोपानक्रमतोऽधिकारिभिरनु प्राप्यौ क्षमासागरौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ लावण्यपाथोनिधि कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा शोणाम्भोरुहतुल्यपादयुगलौ बाणार्चनातोषितौ वीणाधृङ्मुनिगीयमानविभवौ बालारुणाभाम्बरौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ तुल्याधिकैर्वर्जितौ कल्याणं तनुतां समस्तजगतां
गौरीगिरीशौ मुदा गौरीगिरीशौ मुदा। लिङ्गाष्टकम्। ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं। देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहं करुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं। सर्वसुगन्धिसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं। कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षसूयज्ञविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं। कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं। देवगणार्चितसेवितलिङ्गं भावैर्भक्तिभिरेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं। अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गं अष्टदरिद्रविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं। सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गं परात्परं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं। लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते शिवेन सह मोदते। श्रीकपालीश्वराष्टकम्। कपालिनामधेयकं कलापिपुर्यधीश्वरं कलाधरार्धशेखरं करीन्द्रचर्मभूषितं कृपारसार्द्रलोचनं कुलाचलप्रपूजितं कुबेरमित्रमूर्जितं गणेशपूजितं भजे भजे भुजङ्गभूषणं भवाब्धिभीतिभञ्जनं भवोद्भवं भयापहं सुखप्रदं सुरेश्वरं रवीन्दुवह्निलोचनं रमाधवार्चितं वरं ह्युमाधवं सुमाधवे सुभूषितं महागुरुं गुरुं गिरीन्द्रधन्विनं गुहप्रियं गुहाशयं
गिरिप्रियं नगप्रिया समन्वितं वरप्रदं सुरप्रियं रविप्रभं सुरेन्द्रपूजितं प्रभुं नरेन्द्रपीठदायकं नमाम्यहं महेश्वरम् महेश्वरं सुरेश्वरं धनेश्वरं प्रियेश्वरं वनेश्वरं विशुद्धचित्तवासिनं परात्परं प्रमत्तवेषधारिणं प्रकृष्टचित्स्वरूपिणं विरुद्धकर्मकारिणं सुशिक्षणं स्मराम्यहं स्मरान्तकं मुरारिसेविताङ्घ्रिकं परारिनाशनक्षमं पुरारिरूपिणं शुभं स्फुरत्सहस्रभानुतुल्यतेजसं महोजसं सुचण्डिकेशपूजितं मृडं समाश्रये सदा प्रहृष्टरूपिणं सतां प्रहर्षवर्षिणं भिदाविनाशकारणप्रमाणगोचरं परं मुदा प्रवृत्तनर्तनं जगत्पवित्रकीर्तनं निदानमेकमद्भुतं नितान्तमाश्रये ह्यहम् अहं ममादिदूषणं महेन्द्ररत्नभूषणं महावृषेन्द्रवाहनं ह्यहीन्द्रभूषणान्वितं वृषाकपेस्वरूपिणं मृषापदार्थधारिणं मृकण्डुसूनुसंस्तुतं ह्यभीतिदं नमामि तं महामतिं नतेष्टदानचक्षणं नतार्तिभञ्जनोद्यतं नगेन्द्रवासिनं विभुम् अगेन्द्रजासमन्वितं मृगेन्द्रविक्रमान्वितं खगेन्द्रवाहनप्रियं सुखस्वरूपमव्ययम् सुकल्पकाम्बिकापतिप्रियं त्विदं मनोहरं सुगूढकाञ्चिरामकृष्णयोगिशिष्यसंस्तुतं महाप्रदोषपुण्यकालकीर्तनात् शुभप्रदं भजामहे सदा मुदा कपालिमङ्गलाष्टकम् कपालितुष्टिदायकं महापदिप्रपालकं त्वभीष्टसिद्धिदायकं विशिष्टमङ्गलाष्टकं पठेत् सकृत्सुभक्तितः कपालिसन्निधौ क्रमात् अवाप्य सर्वमायुरादिमोदते सुमङ्गलम् अवाप्य सर्वमायुरादिमोदते सुमङ्गलम्। गौरीगिरीशस्तोत्रम्। श्रीगणेशाय नमः। चन्द्रार्धप्रभिभासिमस्तकतटौ तन्द्राविहीनौ सदा भक्तौधप्रतिपालने निजतनु छायाजितार्कायुतौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ कारुण्यवारान्निधि कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा अन्योन्यार्चनतत्परौ मधुरवाक् सन्तोषितान्योन्यकौ चन्द्रार्धाञ्चितशेखरौ प्रणमता मिष्टार्थदौ सत्वरम् शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ शृङ्गारजन्मावनी कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा
सौदर्येण परस्परं प्रमुदिता वान्योन्यचित्तस्थितौ राकाचन्द्रसमानवक्त्रकमलौ पादाब्जकालङ्कृतौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ गङ्गातटावासिनौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा सिंहोक्षाग्र्यगतिमहोन्नतपदं सम्प्रापयन्तौ नता नंहोराशिनिवारणैकनिपुणौ ब्रह्मोग्रविष्णुवर्चितौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ गाङ्गेयभूषोज्ज्वलौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा कस्तूरिघनसारचर्चिततनु प्रत्यूयमानौ सुरैरस्तूक्त्या प्रणतिष्ठपूरणकरौ वस्तुपलब्धिप्रदौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगता वङ्गावधूतेन्दुभौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा वाणी निर्जितहंसकोकिलरवौ पाणिकृताम्भोरुहौ वेणीकेशविनिर्जिता हि चपलौ क्षोणीसमानक्षमौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ तुङ्गेष्टजालप्रदौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा कामापत्तिविभूतिकारणदशौ सोमार्धभूषोज्ज्वलौ सामाम्नायसुगीयमानचरितौ रामार्चिताङ्घ्रिद्वयौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ माणिक्यभूषान्वितौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा दम्भाहङ्कृतिदोषशून्यपुरुषैः सम्भावनीयौ सदा जम्भारातिमुखामरेन्द्रविनुतौ कुम्भात्मजाद्यर्चितौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ वाग्दानदीक्षाधरौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा शापानुग्रहशक्तिदाननिपुणौ तापापनोदक्षमौ
सोपानक्रमतोऽधिकारिभिरनु प्राप्यौक्षमासागरौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ लावण्यपाथो निधि कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा शोणाम्भोरुहतुल्यपादयुगलौ बाणार्चनातोषितौ वीणादृङ्मुनिगीयमानविभवौ बालारुणाभाम्बरौ शृङ्गाद्रिस्थविवाहमण्डपगतौ तुल्याधिकैर्वर्जितौ कल्याणं तनुतां समस्तजगतां गौरीगिरीशौ मुदा गौरीगिरीशौ मुदा। लिङ्गाष्टकम्। ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहं करुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सर्वसुगन्धिसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षसूयज्ञविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितसेवितलिङ्गं भावैर्भक्तिभिरेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गं परात्परं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्। लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति
शिवेन सह मोदते, शिवेन सह मोदते।